हम तो बन गइनी मम्मी तू अभी पढ़त है बारो का अब हिले बाने कुमार न भर के लइका हो गई हर लइका हो गई हम पढ़ते बानी हो। अपना अपना गर्लफ्रेंड के स्कूले में पेल के सरवा गाभिन क देलो तो सरवा लइका न हुई तो हगल होई। तो जय हिंद भाई लोग, आप देख रहे हैं भोजपुरिया रोस्ट उमंग कॉमेडी बॉय के संग। आज के इस स्पेशल एपिसोड वीडियो में हम बताएंगे कि भोजपुरी इंडस्ट्री में किस तरह गाना का चोरी हो रहा है। जी हाँ, बिल्कुल आप सही सुने। एक गाना नया आया कि नहीं, सब लोग साले लोग भीड़ जाएंगे उसको फ्लॉप कराने के लिए। तो चलिए आज के इस वीडियो में हम बताएंगे कि दीपक दिलदार ने खेसारी लाल यादव पे चोरी का इल्ज़ाम लगाया है। गाना है क्या? दरअसल गाना इस तरह है कि लभर के लइका हो गई। जी हाँ, सही गाना सुने, यही टाइटल है, लभर के लइका हो गई। अब बस यही टाइटल लोग अलग अलग अपने वीडियो में, अपने सॉन्ग में यूज कर रहे हैं। तो इसी को लेकर ना दीपक दिलदार ने खेसारी लाल यादव पे लगाया है चोरी का इल्ज़ाम। तो चलिए आज की इस रोस्ट वीडियो में हम बताएंगे कि कौन है असली गाना चोर। तो सबसे पहले दीपक दिलदार का गाना सुन लेते हैं। हाँ, तो ए भौजी साइकिलवा नीतीश कुमार दिले बारन कि सरवा चोरी कैले बा, ई हमके पता नइखे। बाकी हमारा एगो चीज दिखाई देता कि तहार ढूंढी नु सरवा बड़ी गहीर बावे। जे सरवा शादी कैले होखी नु सरवा रात भर पेलते पेलते मर गइल होखी। ए तूहे हुआ हो बदल गेल बड़ा साथा चिन्हाते नहीं। अच्छा, तो तहरा दिखाई नइखे देत ई के हवे, चिन्हाइते नइखे। तो हम बतावतानी के हुए। जब से तू एके दिहल छोड़ के चल गइल बारे नु तब से सरवा एको गोरा के पेलहिए नइखे। यही से सरवा नु इतना मोटा गइल बा। आ तोरा आँख में नु घचावना पे लागल बा, तोरा चिन्हाइते नइखे। हम तो बन गइनी मम्मी तू अभी पढ़ते बारो का। हाँ, तो जैसे कि हम तोहनी के बतैले रहनी ह कि कौन टाइटल खातिर मार होखता, कौन गाना खातिर मार होखता। तो इहे दीपक दिलदार के नु टाइटल खातिर ई भोजपुरी इंडस्ट्री में कंट्रोवर्सी हो रहल बावे। आ दीपक दिलदार इल्ज़ाम लगैले हवे कि गाना हमार चोरी कैले बाने खेसारी भैया। तो चली हम खेसारी भैया के गाना सुनतानी, उ गाना कैसन बावे। मिलली सिकुलिया साइकिल पे हम चढ़ते बानी हो, ताहर लइका हो गई हम पढ़ते बानी हो। अच्छा, तो इनकरो भाई लोग, इनकरो साइकिल एगो मिलल बावे स्कूल से, आ इनकरो लवर के शादी हो गई बावे। तो तोहरी लोग दोनों गाना के टाइटल के सुनल ह, दोनों गाना के लिरिक्स के सुनल ह कि कैसन बावे। बस लिरिक्स एक गो बावे आ सिंगर लोग अलग अलग गइले बावे, अलग अलग अपना अपना स्टाइल में गइले बावे। तो ई वीडियोवा नु एत ही खत्म नइखे होत। ई मामला में नु प्रमोद प्रेमी भी शामिल बाड़े। तो उनकरो गाना सुनतनी, उनकर कैसन बावे। अब हिले बानी कुमार न भर के लइका हो गई हो। का हो, हम तो ई बात जाना तानी हो, हमके का बतैब हो। का जाना तानी? तो ई तीनों भाई लोग नु एको गानवा के गा दिले बा मर्दे लोग, बस बीच में थोड़ा मोड़ा चेंज कर दिले बा। शादी हो गई हम तो बन गइनी मम्मी तू अभी पढ़ते बारो का अब हिले बानी कुमार न भर के लइका हो गई हर लइका हो गई हम पढ़ते बानी हो। हाँ, तो ई तीनों जाना नु एगो स्कूल में पढ़ता रे। अब कवना क्लास में पढ़ता रे हाँ नइखे पता, लेकिन ई तीनों जाना स्कूल में पढ़ता रे। बस हमारा एगो बात पता बारे। कौन बात? कि लइका कैसे हो गई। तो चली बतावतानी। ए भैया लोग, मर्दवा तुहनी तीनों जाना नु अपना अपना गर्लफ्रेंड के स्कूले में पेल के सरवा गाभिन क देल। तो सरवा लइका न हुई तो हगल होई।
तो बस भाई लोग आज के बकचोदी हम यहीं समाप्त करतनी। और हाँ, एक बात तो के बतैले रहनी है, जैसे कि वीडियो में सुनले रहा कि गाना चोर के बावे। तो गाना चोर सिंगर ना होवेलन, गाना लिखेलन राइटर। राइटर के काम रहेला लिखे के और सिंगर के काम रहेला गावे के। उ तब बेचारा अपना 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 काम में बिजी रहेलन, शूटिंग में अपना बिजी रहेलन, उनका फुर्सत ना होवेला, बस आवेलन स्टूडियो में गावेलन और चल जालन। अब किनकर गाना बावे किनकर ना गाना बावे उ नइखन जानत, बस उ आवेलन गावेलन चल जालन। ई काम बावे बस राइटर के लिखल काम बावे, गायक के गावेल काम बावे। अब राइटर डिसाइड करेला कि उ गाना कहाँ से लियावता, का करता, कि कॉपी करता कि का करता, ई सिंगर के मालूम ना होवेला। तो सिंगर पर इल्ज़ाम लगावन बहुत गलत काम बावे। ई दीपक दिलदार जैसे इल्ज़ाम लगैले बारन खेसारी लाल पर कि गाना चोरी कैले बारन, तो ई सरासर गलत बावे। बस उ तो बस गइलन चल गेलन। अब लिखलन के ना लिखलन उनसे मतलब नहीं है, किनकर गाना बा किनकर नहीं है, मतलब ये सब मतलब नहीं है उनकरा। तो हम यही सब कहल चाहता नहीं कि इल्ज़ाम सरासर गलत बावे, खेसारी लाल पर लगावल बा तो गलत बावे। गाना लिखे वाला के दोष बा, एमे सिंगर के कोनो दोष नहीं है। तो बस मिलतनी भाई लोग, एगो फिर से मिलतनी नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए गुड बाय।